हाँ, संडे नै आऊंगी मैं। तो इससे पहले छुट्टी भी तो कोनी है। होगी बात? हाँ। किसका आ रहा था? माँ का आ रहा था फोन, नू कह थी कद आओगी घर नै। तो कद जाओ है? थमनै बेरा है ना, इब घर नै क्यूकर जाऊंगी बिना पैसे, किमे काम भी ना मिल रहा है। जॉब मिल जाती ना तो ठीक हो जाता। थारे तै कही थी, थम मन्नै भी कोनी गिराए रुपये, कहो थे आजकल में गिरवा दूंगा। अरे यार, मेरे अकाउंट में तो रुपये हैं, सर्वर डाउन चाल रहा है। तो बैंक में चाल पड़ां आपां, कैश कढ़वा लियो। इसी के इमरजेंसी होगी तन्नै? तो बताइयो, इस महीना में थमनै दिया भी है किमे? खुद तै कोनी दिखै, के कोनी खर्चा होंदा, घर तै बाहर रहूं मैं। अरे चल ठीक सै, इतना गुस्सा क्यों उठाओ है? मन नै शांत कर ले तू। शांत तो है ही। 5-10 मिनट तू मिले है दिन में, इसे में नू फलाना धिगड़ा, ये कोई बात सै नहीं। थमनै किते जाणा तो हो कोनी है, बस किते रोड पर मिल जाओ, खड़े होकर बात कर लें। इसतै बढ़िया तो मैं कमरे पर जाकर आराम कर लूँ। अरे यार, छोड़ इब इन बातां नै, अगली बार मिलेगी ना तो आपां शॉपिंग करण चालांगे। अगली बार पक्का ना? अरे हाँ, एक बार कह ली मैं, तन्नै मेरे पे विश्वास कोनी के? हाँ, विश्वास तो मन्नै खुद तै भी ज्यादा तेरे पे। अरे क्यों? इतने में मेरे घर क्यां पर रुपया का इंतजाम करवा लूंगा। हाँ, वा दिक्कत तो थम मन्नै बेरा है, तू 2-4 हजार में तो मानने कोनी, 10-12 का कुंडा करवाओगी। यार, थारे छोरां का सही है, एक पैंट पहर लो, घणे बुशर्ट चाल जाए। छोरियां नै तो थमनै बेरा है, कितने लत्ते ले लो, उतने कम है। अरे तो मैं तन्नै नू कड़े कहूँ, बदल बदल आए कर। सही है, जो है तेरे पे। और मेरी फ्रेंड है ना, सारी गाडियां मांडे हैं, नू कह दे, मेरे आला तो नू कमावे, मेरे आला नू करे, आज मैं उड़ै गई, आज मैं उड़ै गई। तो मैं के कहूँ कि हम नू खड़े होके बात करके चल जावां हां। अरे यार, दूसरियां की होड़ नहीं करया करे, जो अपने पास है ना, उसे में खुश रहना चाहिए। बात होड़ करण की ना होया करे, बात केयर की होया करे कि वो उनका क्यूकर ध्यान रखे हैं। तो इब तेरा कहण का मतलब यो है, मैं तेरी केयर कोनी करदा, हैं? केयर तो करो हो, मैं कद नाटूं। बाकी छोड़ो इन बातां नै, चलो बैंक में चलना आपां, फिर लंच टाइम हो जाएगा, रुपये कोनी कढ़ेंगे। अच्छा, तन्नै रुपये जरूरी हैं, थोड़ी देर रुक ज्या, बतला ल्यां। तो चल लेंगे, इतने देर रास्ता तो निकल ही जाएगा, बात कर लेंगे चलते चलते। तू कोनी मानै, आ जा। और कितने के रुपये चाहिए? मेरे पट्टे लिख रहा है, घर का भी करूँ, घेर का भी करूँ, अगला तो चला जागा बहाना बना के, ना माँ नै नू दिखे। तू 24 घंटे बड़बड़ाए करे, तन्नै घर में भी टोहया, इब उरे घेर में आके पाई तू। तो घेर में काम ना करूँ के? घर का तो सारा काम निमटाया ही। मन्नै भूख लाग रही है, रोटी घाल दे ना भाभी। नू क्यों ना कह दे, तू क्यों बड़बड़ कर रही है? मेरे पेट में गुड़गुड़ होण लाग रही है। तो तू समझे तो सारी ए है। फिर रोटी के मैं घेर में लेकर आ रही हूँ, घर नै धरी, जाके खा ले रे। भाभी, तू घाल के दे ना रोटी, तो मेरी भूख भी मर ज्या और रोटी भी ज्यादा खाऊं मैं। रहण दे, ये मीठी बात जो मन्नै खावै है। चल, ये घाल दे, के नू ए खड़्या रखेगी मन्नै। चल। और यो घेर का काम तो कर आऊं, खा लिए ना जाके ना देवर, रोज परेशान करे। तू थोड़ी देर में कर जी, आ जाए एक बार, माने कर। या भाभी सै ना, जब ताईं भाभी के हाथ की रोटी खा ले, वा काले सिर वाली, आ जाऊं, देखूं कौन से दिन तन्नै घाल के देगी। देख, सवेरे गया था लिकड़ के, न्यू नी, ये छोरे नै 20 बार कह रखे, खाट के ऊपर ना धरया कर कोप नै, ले सर इसके ऊपर सजा जैसे, झूठे कोपां नै, शर्म को आवै नै। क्यां तै बाजण लाग रही? के बाजण लाग रही हूँ? कोप की इसी तिसी कर दी। किसने कर दी? मेरे पे होगी, आड़ै धर रखा था पी के। देखी जाए। अरे चादर झड़काऊं थी, आड़ै धरया था, लाग्या मट देसी जाके। उठ रही माथा में की, दिखा कोनी के तन्नै? न्यू ना देखूं थी। फिर न्यू ना देखे, तेरे काम होने करे थे, कसूती लुगाई सै। कसूती के होती फिर? ये कर दी होगी तै 35 रुपए की दी तन्नै। फिर होगी तो होगी, मेरे बस की बात सै? अच्छा रे, पैसे पेड़ां के लाग रहे सैं, तोड़ के ले आवांगे। या कोई बात थोड़ी है, मन्नै जाणबूझ के तो ना फोड़्या। तो हाथ लाग गया, फूट गया। गलती नै ना, गलती मानना सीख ले, पर तू है ना सारी बात टें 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 ना बाज्या करे, तू यहाँ घर में शांति रहने दिया करे। थमनै तो 24 घंटे टें टें ही लागै सै, काम सिर भी ना बोलूं के? सुबेरे गए थे लिकड़ के, के टाइम हो रहा सै, फिर नू कह के टूक कोनी घाली मेरे। क्यां की भूख लाग गई थी? भूख तो 100 कोस दूर थी। क्या हो गया? वो था के, वो धर्मपाल कोनी? हाँ। धर्मपाल के? किसका? मैं के जाणू सूं? अरे नानू वाले के। अच्छा, वो, हाँ, ठीक है। फिर क्या हो गया? उसका छोरड़ा भ्याणी पड़्या हारदा। हैं। और उड़ै कोई टींगरी सै भ्याणी की है। और लेके उसनै रफू चक्कर हो गया। इब वा पंचायत हो रही थी उड़ै। इब कह सुन के हाथ पांच जोड़ के मना के ताए, हाँ भाई, थामी थारी छोरी का पता लगाओ, हामी म्हारा छोरा का पता लगावांगे। ना स्याणा, जमा ए उत्ती के बाज गए। पहले आली भी टेम थी, आदमी होया करदा ना, लुगाई का ढेठ बंड्या करदा। अक देख, जेठ सै, चाचा ताऊ सै, काम कर ले। अरे इब तो 100 कोस पै आदमी दिख ज्या सै ना, पहले ही कंपनी चढ़ ज्या सै। किसी कंपनी चढ़े थी? टाइम माड़ा आ गया। ना स्याणा, कलयुग आ गया। ना स्याणी, कलयुग तो के आ गया, युग तो बहुत बढ़िया है, पर आजकल के जो माँ बाप सै ना, ना तो काका ताऊ नै कहण दे, ना दादा दादी नै किमे कहण दे, ना पड़ोसी की सुणै, क्योंकि उनकी औलाद सच्ची है, जिद ये कांड होण लाग रहे हैं। फिर स्याणा के होगा? होणा के था, पकड़ लेंगे पुलिस आले। अर मैं तो कह्या उसनै धर्मपाल नै, मखा दो चार जूत मरवा दिए, ठीक है, तड़कै को बाळक और पां कोन ठावैगा इस तरह। फिर सुधर जाएंगे जूत लाग्या तै? सुधरना कोनी स्याणी। तो? माँ बाप का फर्ज हो आपकी औलाद नै संभाल के रखण का, अपणा आले चाल के दिखा दे ना कितोड़। या बात तो सही। हाँ, बरला दिया लपेट, कोई ढंग का को बाळक हाथ में आ गया, तो छोटली को रांद काट देंगे। मैं न्यू सोचता कामयाब हो जा नै, पढ़ लिख के किते ठैये सर लाग जा। पर मन्नै दिखै, सारे सौदे उल्टे चालण लाग रहे हैं। तो माँ बाप की तो या सोच हो सै, कामयाब हो जा, तड़कै आण आली दुख कोनी पावै, 20 खर्चे हो ज्या सै, बाळक कड़ै तै पाड़ै, वा ए बात सै, ब्याह द्यां सां, न्याणी उम्र में, वो फिर फांसी खांदे हांडै। ओहो, अरे मैं कोडे था, तू कोडे थी जिस टाइम ब्याह है आपी? वा टाइम और थी जी। टाइम तो वो है, वो है घड़ी न्यू चलती रह, बार चौगरदे तो घूमती रह यार। तो बखत तो बदल रहे। सोच बदल रही सै, न्यू कह। हाँ, जो भी किमें बदले है, हाँ, रोटी घाल ल्या तो छेड़ दी जा। फिर इतने गरम क्यां तै हो रहे सो? उनका छोर मेरे ऊपर तारण लाग रहे सो। तेरा घर गरम? बस। और वो भी मैं? ठीक सै। सांसम सांस हो रहा सै। मैं तो ठीक ए सूं। कड़ै तै फोन ठावै थी तेरा? घेर का काम ए कोनी निमड़ै मेरा तो। बेरा ना। सारे ठीक सै, सासू भी ठीक सै मेरी। ना, अच्छा, चल ठीक सै माँ, बाद में करूँगी मैं तेरे धोरै। के बात होगी गूगा, किस तरह मुंह लटका रख्या है? बोले भी कोनी आज तो आके ना। बात की होती, सारी हाण पाणी पै रोळा माचे रहे। सही है, मैं तो न्यू जाणू मैं अपणा ही दुखड़ा रो लूं तेरे आगे, खुद ही नई टेंशन लिया बैठा रहे। क्यां खातर पाणी का रोळा क्यों चाले है रोज की रोज? मुंह में जुबान कोनी के? तो और के कहूँ, मानत कोनी वो पित्तर है। क्यों ना माने? सारी हाण सुणोगे ना, उन्हें बेरा है यो घुन्ना है, बोले तो हाथ नहीं, भोळा माणस है। तेरे ऊपर तो न्यू ही चढ़ेंगे। और दो चार दिन रुक जावे, लाठी लेके ना तेरे सिर फोड़ दे ना, फिर देखिए। सुणना कोनी आंदा मैं कोई। हाँ तो या जुबान ना लुगाई का आगे चाले है, उन दो माणसां में क्यों ना बोलो थम? जबान तो मेरी ओड़े भी चाल जा, फिर मैं थोड़ा छोटा बड़े की इज्जत करूँ हूँ। ओ मास्या, कितने थमने इज्जत के झंडे गाड़ राखे। ठीक सै, थम बाबू बेटा घर में चिल्लाणा जाणो हो। एक वो छोटणिया, किमे खोज खबर सै उसकी? छोटणिया, इब तन्ने के कहण लग गया? हम रहे बेकमाणिये। मन्ने कोई किमे ना कहता, अर ना किसे की हिम्मत। क्यों, मेरे तो पीहरले की दाबे इतनी है, संस्कार बढ़िया दे रखे उनने। उस चीज की कोनी कहूँ मैं, इस बात की कहूँ हूँ, थमने नू बेरा है, छोटणिया कोढ़ाणे कॉलेज में जा है, के करे है, के नहीं, उसका नू बेरा ना कद घर में आवे है, कद नहीं। फिर तन्ने के टेंशन उसकी? हम ये कोन कर दे जी दे। अरे, मतलब थम टेंशन कोन लेओ तो मैं ना लेऊँ, घर का माणस कोन के वो? स्याणी पे पढ़ा है वो, और उसने पढ़ण दे, और उसकी उम्र है खेलण खाण की। अर नी मेर की ढाळ हांडा खुड पाड़दा। चिंता क्यों ना होगी स्याणा, देवर है और देवर बाळक बरोबर होया करे, और बाळकां की चिंता माँ नै हो ही जाया करे। मानू हूँ, माँ भी सबकी चिंता करे है, लेकिन भाभी भी माँ बरोबर हो है। मन्ने भी चिंता हो जाए उसकी, ज्यां करके कह रही हूँ थारे आगे, तड़कै नै इसा ना हो, आपां तो भोळेपण में रह जां और बाळक घर तै पां काढ जाए। ले लुगाई तै तो चाळा करगी, मेरे भाई तै याही उम्मीद ला रही के तू? अर इसे संस्कार कोन दे राखे मेरे माँ बाबू नै, जो इसा काम करेगा वो। ठीक सै, गलती कर दी जी, मन्ने थारे तै कह दी। मैं तो सिर्फ कानां में तै बात काढू हूँ, कल नै इसी बात ना हो, फिर मेरे तै उल्टा नू कह दिया, देवर भाभी की बात होया करती, बताई कोनी। घणी बड़बड़ तो करे ना, अर तेरे भाषण खत्म हो लिए ना, तो पाणी गरम कर दे, नहाऊंगा मैं। ठीक सै, नहा लियो। एक बात और कहणी थी, माँ का फोन आया था, वो बड़ी बेबे आओगी, छोरा होया उसका ऑपरेशन तै, तो आड़े तो आओ कोनी वा, उड़े ही आओगी, फिर मैं भी मिल आऊंगी उसतै। तू पाछा मिल आइए, एक बार घर का काम करवा लिया कर। कदे ही थारे तै बात कर ले, सीधे मुंह बात कर लिया कर मेरे तै, फेरे लेके आ रही, कोई भाज के कोनी आ रही थारी गैल। तन्ने कई बार कह ली मैं दिमाग खराब ना कर, पहले तो उनने कर रख्या खेत में। फिर उनका गुस्सा मेरे तो आंदी तू लागी। ओ ठीक सै। अरे तू इन बातां नै छोड़, अरे तावली किमे बात कहणे को कर ले, घर आण आळा मेरा। आगे पीछे घर के, घर के, के बात है? अरे बैठ जी हूँ। मैं किमे कोनी कही। अरे तू तो सारा किमे है, इब घर के पड़ोसियां की गाल में बैठ्या हूँ मैं। अच्छा, मन्ने उससे कोई मतलब कोनी, चाहे कितने बैठ के बात कर, लेकिन मेरे तै बात कर लिया कर। तू नू बता, वे रपिये पूग गए तेरे? ना, इब तक तो ना आए हैं। अरे मैं तेरे धोरे भेज राखे देख। ठीक है, मैं फिर बाद में करूँ। वो दोस्त था बाबू। दोस्त था? हाँ। हैं? दोस्त था वो? के हो गया फिर बाबू? दोस्त था वो? अरे मैं पूरी क्या बात नहीं? न्यूए ध्यान में हो गया। तेरे घेटी ने भींच के मार करूंगा मैं, समझ गया ने? न्यू ना सोचिए, धर्मपाल आले छोरे ने कर दिया, तू कर देगा वो काम। आग लगा दूंगा। तो इसा किमे कोनी बाबू। इसा किमे कोनी? अरे मन्ने मेरी आंख्यां बात सुनी, छोरी गेल करता तू। आज मैं उड़ै देखण लाग रहा हूँ तने। आप फोन चेक कर लियो फिर मेरा। मैं फोन चेक, चल छोरा कन करवाऊंगा। और आज आग लगाऊंगा फोन कर तेरा भी। मर लिया कन। और तेरा कॉलेज में जाना बंद सै आज के बाद में। जी काट दूंगा तेरा। तो इसी कोई बात कोनी बाबू, ताम ही बेकाम देख लो, ताम बात कर लियो, ले मैं कराना। अरे मन्ने फोन देखणा ए कोनी आंदा, मैं क्यों देखूंगा फोन? मन्ने बेरा हो तो तू मन्ने चला दे के, अनपढ़ रह गया, हरामखोर है। ठीक। एक डोगा मारूंगा, आंख ना काढे मेरे कानी, मेरे साले ने मार दूंगा जान ते। मर जा कन। तो बाबू इसी कोई बात ए कोनी जी। मैं रहन खोसड़िया ना बातां, बेरा समझ तेरी का सारियां का। ठीक सै ने? अरे, इसे बात खातर कॉलेज में भेजा कितने? तो इसा के कर दिया बाबू मैं? मैं तेरा ना देही बता दूंगा डोगे मार मार के, मेरा बेटा लेगी। हरामखोर है, रपिये लगावां हाँ, फ्री के कोनी आंदी ये, खून पसीने की कमाई सै, वो एक सारा दिन है ना, रात देखन दिन देख खेत में पड़्या रहवे। तो फिर क्या खातर है? होया भी होगा, न्यू क्यां तै मारै सै? न्यू क्यां खातर मारूं सूं? तू तेरे लाल तै पूछे ना, क्यों मारूं सूं, मन्ने आते हाथ कोनी ठा रहा, आज क्यों उठाया? तो फिर किमे बताओगा जिद्दे तो। पूछ ले, तेरे बेटे तै पूछ, मेरे ने के पूछे था? पूछ इससे। किमे कोनी होया माँ, मैं एक छोरे तै बात करूँ था मेरे दोस्त तै, और बाबू न्यू कह ओ, हरामखोर है। मन्ने मेरे कानां तै सुणी सै, आई ने समझ में, और आंख्यां तै तू देख्या बात करता। मैं तेरा गेले गेले आने लग रहा, तू बात करता होता, तू साइड चल बात कर ले, म्हारा घर नजदीक आया, फोन काटूंगा मैं। किस तै बात कर? तो इब घरां कुकर करूं बात बाबू, पर्सनल बात थी म्हारी कोई। ओ तेरी के, तेरी ये पर्सनल बात सै, म्हारी के बात रह रही किमे? फिर? देख ले माँ, धक्के तै राड़ बधाओ मेरा। मैं तेरा डोगा के टकड़ियां झाड़ दूंगा, देख ले। टकड़े झाड़े तने बताए देखी मैं। रहण दो ना माँ, न्यू भी देख लो, पड़ोसी आया झांकण लाग रहे। ठीक सै, होली घर की बात। आज तो पड़ोसी झांके हैं, तड़का गाम तमाशा देखेगा। अगर इन लक्षण चालेगा तो मार के नहीं छोड़ूं तमने, देखी ते। इसे के लक्षण करे तने, बतांदा क्यों नहीं? देवर, थम तो कॉलेज में गए थे, फिर न्यू क्यूकर वार होगी? भाभी, मैं शुरू वाली बस में आऊँ था ने, उसका टायर पाट गया और फिर यार दोस्त न्यू बोले गाड़ी लेके आवां, जिद लेट हो गया मैं। बरोबर का हो रहा सै, बालक ना रह रहा। तो बरोबर का मेरे सर में खड़े करेगा के हो? चल जे जा, अगन हो ले। मर जा भीतर ने। हरामखोर है। कितनी ये कह ली इसने। और सुन। के सै? वो लाला बनिया क्या था, वो पीसे लेके दे मने, दे के आऊँ उसके। पीसे? हाँ। पीसे तो कितने ही दे दिए थे। हैं? हैं, के लागत थी, जरूरत थी छोरे ने। किसने? अंकित ने। अच्छा, वाह भाई वाह। ये लुगाई, तने कड़े कड़े भुगतूं मैं। ए, मेरी सासू की डूब जा। इसमें भुगतने वाली कौन सी बात सै? अरे! छोरे ने जरूरत थी, मैंने काढ के दे दिए। छोरा के करा उन रुपया का? तो तो अच्छा। 1 रुपया थोड़ी था, 5 रुपये थोड़ी थे, 5000 थोड़ी थे, 50,000 की बात सै वा। 50,000 ना थे वह, कम थे पैसे। अरे तेरी का है, लेके आनिया मैं और छोरे ने लेके मेरे ती दिए। मन्ने के बेरा, अंकित कह था अक माँ तो इतने, मन्ने के कोई गिण न्याय हो सै। हे भगवान, अरे लीला तंबू वाला किते तेरे न्याय हो ने, तो ठा ले इसने मेरी सासू की ने, पेंडा छूट जा, खाएगी 50,000 ने। फिर के जुल्म हो गया? ये फसल आओगी जिब दे दियो उसके। अच्छा, ये फसल आओगी फिर दूं उसके। अरे ब्याज टाइट फोड़न लग रहा, वो करता होगा। तेरा बाप तार की जागे के उसने, वो तो मेरी सासू का मर गया, स्वर्ग में चला गया, अरे नरक में रांड पल्ले बांध दिया मेरे। नस पाट जाएगी और तू भी चला जाएगा। मेरी पाट जाएंगी तो बढ़िया रहूंगा मैं, मर जाएगा तो पेंडा छूट जाएगा। ये कलियर कौन बांधा होंगे मेरे? ठीक सै। एक इतनी बार में आराम में। इब लग ना आया, बेरा नी कित रह गया, फोन भी तो कोन ठांदा। हे राम, कितनी बार खड़ा रहना पड़ेगा? यार, क्यों फोन पर फोन करण लाग रही थी? कितने दिन हो गए, फोन क्यों नहीं ठाण लग रहा? आज का दिन गया, कल का दिन गया, परसों बात हुई थी। उस तेरी परसों ने तो इसी तीसी करवा दी। मैं तने कहे करदा ने, मैं फ्री होके अपने आप कॉल कर लिए करूँगा। तो तने बेरा है ना, तेरे बिना मेरा जी कोन लागे, और बिना फोन करे क्यूकर रह जाऊँ मैं? इब या आदत डाल ले मेरे बिना रहने की। किसी बात करे है, तने बेरा ना मैं तेरे ते प्यार करूँ हूँ। यार, प्यार तो मैं भी करूँ तेरे ते, फिर मैं के करूँ, मेरी मजबूरी है, घर के जमा सिर पर चढ़ रहे मेरे। बस आगे पीछे तेरे पास तो एक बात है, मेरे घर के, मेरे घर के। क्यों, मैं कुछ ना हूँ के? यार तू है यार, फिर घर के भी तो कुछ होंगे मेरे। दुनिया में और भी लोग हैं जो अपणा प्यार खातर घर क्यां छोड़ण नै तैयार हैं, अर एक थाम ही हो कि फोन पर बात ना कर सकते। मैं यो फोन आला झंझट ए खत्म कर दूंगा, तू मेरी बात मानै तो एक। हाँ बताओ, के बात माननी है? देख मनीषा, मेरा बाबू है सख्त, अर इस प्यार व्यार तै करै नफरत। तन्नै अर मन्नै एक होण कोन दें घर के, अर तन्नै अर मन्नै एक होणा है ना, तो उसका एक ही सोल्यूशन है बस, अर वो है कोर्ट मैरिज। अंकित, तू पागल है के? इबे पहले ब्याह? मैं इबे पहले ब्याह खातर तैयार ना हूँ। तो भूल ज्या फिर मन्नै। पागल हो रहा है के तू? मैं तेरे तै प्यार करूँ हूँ। और रही बात ब्याह की, तो मन्नै कोर्ट मैरिज ना करनी, मन्नै अरेंज मैरिज करनी है। मेरे भी सपने हैं, मेरे भी अरमान हैं कि मैं भी देख ब्राइडल लहंगा पहनूंगी, मेकअप कराऊंगी, मेरी फ्रेंड्स आऊंगी सारी। यार, नू तो मत करै, मेरे सपने पे पाणी मत फेरै। तो यार मैं के करूं, मन्नै घर के फोन पे भी कोन बतलाण दें तेरे सेती, ना मन्नै फोन दें। मन्नै कोन बेरा, जिब तेरी फैमिली राजी होगी ना, जिब मेरे गेल ब्याह कर लिए, इतने मैं ब्याह खातर बिल्कुल तैयार ना हूँ। तो मेरी बात सुन, मेरी फैमिली राजी कोनी होवै, अर तू भूल ज्या मन्नै, ठीक सै? देख अंकित, नू मत करै, मैं तेरे बिना रह ना सकती, तन्नै बेरा नी इस बात का। तू मेरे धोरै फोन ना करै, मेरे जी बे जी ना लागै, तू नू कह भूल जा, नू थोड़ी ना होया करै। अरे तो मेरी बात सुन, ये सारे सिस्टम है ना, अपणा आण के बाद हो जाएंगे, इतने सब कुछ सुलझेड़ा हो जाएगा। हाँ, एक और ऑप्शन भी अपणे धोरै। तू एक काम कर, तू ना इतने पैसे की अरेंजमेंट कर ले, ठीक सै? जब नू हो गया ना भई हाँ हमारे पास बजट हो गया, फिर आपां ब्याह कर लेंगे। तू उस चीज की टेंशन ना ले यार, जगह की, रुपया की, सब कुछ तैयार है मेरे पे, बस तू एक बार हाँ भर दे। के तैयार है? परसों तेरे ते 25,000 रुपये कही थी और तन्नै कितने दिए? सिर्फ 15,000 रुपये। यार वो इमरजेंसी में इतने ही पड़े थे मेरे धोरै, भाभी पे मांगे थे मैं, भाभी नू बोली एक दो दिन में आऊंगी मेरे धोरै, फिर दे दूंगी। जड़ै 15,000 एडजस्टमेंट हो गई थी, वहाँ पे 25 भी तो कर सको थे ना। यार तू हर बार आगे पीछे बस रुपया रुपया, सब कुछ रुपया थोड़ी है। हाँ अंकित, तन्नै कोन बेरा, आज के टाइम पर रुपया है तो सब कुछ है, पैसे बिना कोई पाणी भी ना दे। यार तू समझ जा यार, ना मैं कोई काम धंधा करदा। तू कर नै काम, बिना काम करे क्यूकर काम चलेगा? कै दिन घर के का टुकड़ा पड़ेगा तू? तो इब यो कॉलेज होण दे, फिर देखूंगा कोई नौकरी। खुद तो घर के का टुकड़ा पर निर्भर है, अर गेली मन्नै कह है कि तू ब्याह कर ले। ब्याह करण में के कोन लागता? तू राजी कोन के इब? देख मेरी बात सुन अंकित, जिब तेरे बजट हो जाएगा ना, जिब मैं तेरे खातर सब कुछ करण नै तैयार हूँ, लेकिन इबे मैं रेडी ना हूँ इस बात में। ठीक सै, तो मेरी भी बात सुन ले, इब ना मैसेज करिए, ना कॉल करिए, ठीक सै? ना मैं तेरा उठाऊं कदे। अंकित? इब इसनै क्यूकर समझाऊं? बाकी इसा था तो कोनी यो, नू क्यूकर नाट गया? मन्नै तो कति प्यार में पागल कर राख्या था, पर आज यो बात क्यूकर बोल गया कि फोन मत करिए, मैसेज मत करिए। मनीषा, नू तो यो मुर्गा हाथ तै लिकड़ जाएगा। चल एक काम करूँ, शाम नै फोन नहीं करूँगी, इमोशनल ब्लैकमेल करना पड़ेगा। मैं भी तो देखूँ क्यूकर मेरे तै दूर जावैगा। यार, तू मेरी बात समझ, मन्नै कुछ दिन का टाइम दे, मैं अरेंजमेंट करण लाग रही हूँ। और जब पैसे की अरेंजमेंट हो जाएगी, हाँ, फिर आपां शादी कर लेंगे। यार, नू भी तो देख ले, मैं के जॉब लाग रही हूँ। अच्छा ठीक है, कोई ना, जितना जल्दी होया मैं उतना जल्दी ट्राई करूँ हूँ। यार, मैं भी तो तेरे ते प्यार करूँ हूँ, मैं तेरे बिना ना रह सकती। Hello, hello. Manisha, कुछ तो कर। ये जो कुछ भी होण लाग रहा है ना, सिर्फ अंकित के कारण होण लाग रहा है। जै अंकित मन्नै रुपये दे देता ना, तो अब तक यो और मैं शादी करके खुशी खुशी रह लेते। पहले किमे कह दिया करती ना, तो वा ए बात मानने नै तैयार रहा करता। पर आज जो इसने बात कही है, उससे तो मन्नै भरोसा हो गया, यो कदे मेरा साथ छोड़ सके। जितना जल्दी हो सके ना, उतना जल्दी मन्नै मेरा काम करके निकलना पड़ेगा। और मैं भी असली हूँ, हार नहीं मानूंगी। के करूँ, जो बात सै वा दी तन्ने बता। अर एक बात और, मैं ब्याह करूँगा ना, तो उसे तै करूँगा मैं। अरे नू तो देख ले कसम, वा म्हारी कास्ट कुस्ट में कोनी। तो भाई प्यार करूँ हूँ, इसमें जात पात कड़े तै आगी बीच में? जात पात भी कोनी आवे। अर तन्ने अच्छा भला नू बेरा, बाबू हार्ट का पेशेंट है, अर उसके तड़के किमे हो गया तो कुण के करेगा? ओ के था भाई, मैं तन्ने जिदे समझाण लाग रहा हूँ, तू बाबू ने कह, प्यार तै बोल बाबू ने, सारी बात समझेगा फिर। मेरे पे तो हो कोनी बाबू आगे बात, तेरे तो शर्म रह को रही। इसमें शर्म की के बात हो गई थी भाई? और मैं ये बात करता सुथरा लगूंगा के उस आगे? तो ये मैं बाप सै वो अपना। के बात होगी, के बात करते अच्छे कोनी लागो? सुन ले इसकी के कहे, तू ही सुन ले। भाभी, समझा ने मेरे भाई ने। बात बताओगे जब तो समझाऊंगी, मेरे किमे पल्ले ना पड़ रही। मैं ने एक छोरी तै प्यार करूँ हूँ। अच्छा। अर तू देवराणी बनवा के ल्याणा चाहो कोनी, नू बता। बढ़िया है, मैं तो चाहूँ मेरे घर में दो राणियां और, अच्छी बात सै। गुड़ लागा ना फटकड़ी, अपणा बहू ढूंढ ली। तो इस बात ने भाई तो कोनी मानण लाग रह्या। तै भी नुए आई थी के? ना, मैं क्यों भाज के आऊंगी? और भाजण आली बात कौन सी आगी? दांव फेरे लेके आई थी। फिर नू देखो ना, जब का जमाना किमे और था और आज का किमे और है। किमे घणी कोनी बोलती के तू आज? थोड़ा बहुत इज्जत का ख्याल भी करो रे के तमने दोनों ने? भाई, मन्ने कोनी बेरा, मैं बात थी वा बता दी, उसके बिना मैं कोनी रह सकदा। म्हारे बिना रह लेगा, उस बिना रह कोनी है। भाई, मैं या बात कड़े कही, थारे बिना रह लूंगा मैं। तो और के बात कहणा है? नुए तो कहणा है, यो तो मतलब है तेरा। मतलब मेरा नहीं, थारा है भाई। बाबू, इब बात बताओ था वा रामफल आली, वा सुनी कोनी तन्ने? जब वो काम कर दियूं मैं, जित तो तम राजी थे। फिर कर दे। क्यों बावली बात करो ना देवर, इसा कोई काम ना करियो। नू बेरा तमने, बाबू पंचायती माणस है, उनके सहन कोनी होगी। क्यों जीते जी मारो हो? या पंचायती आली खोणी पड़ेगी, मन्ने दिख गया। रोटी तो खा लो स्याणा। खुआ दिए टाइम परांठे, और इसने कह दे मेरी आंख्या आगे तै चल्या जागा, नहीं इसके दो रपटे दूंगा। भाई, उठ के तो चल्या जाऊंगा, फिर मेरी भी सुन ले, मेरा ब्याह होएगा ना तो उसे गेल होएगा, नहीं मैं ब्याह भी कोनी करूँ, ठीक सै? सुणा है कि के कहणा रे? कोई बात ना, मैं समझा दूंगी, तुम रोटी खा लो। बालक सै वा। बालक रह रहा सै के यो, थोड़ा बहुत बाप की इज्जत का ख्याल रह रहा है, भाई का रह रहा ने। तो स्याणा, इस उम्र में बालक बहक जाया करे। मैं कहण लाग रही, कहूंगी और माँ ते भी कहूंगी मैं। चौधरी आदमी है बाबू गाम का। ठीक सै तो रोटी खा लो, सारा गुस्सा इस रोटी पे काढोगा। पाणी ले आऊं मैं। प्या दिए टाइम रोटी पाणी, खुआ दिया सारा सब किमी। के कोन दे बेरा ने के बुझ्या जिब तो रोगे ले ले सै। अरे। हाँ, पो ली के रोटी? हाँ, पो ली रोटी तो। मेरे और घाल दे, भूख। छाया में तो ले फेर रहेगा, मैं क्या तो बैठ गया। और ही खड़े जाएं। अरे एक बात पूछूं बेटा? हाँ माँ। ये के सुणन ने मिल रहा है मन्ने? माँ, जो सुणा है ना, सही सुणा है तू। यो ही सुणना बाकी रह रहा था के? शर्म कर ले बेशर्म। जब तेरी भाभी ने बेरा पाट गया ना, तेरे बाप ने बता देगी, तेरे ऐसे हाड रंग देगा वो, मिनट एक लगाओगा। सारी बात हो ली माँ, भाई भी उड़े बैठा था और मेरी भाभी भी उड़े बैठी थी। अरे इस बात का बेरा पाटेगा जिद गाम थूकेगा। शर्म कर ले किमे बेशर्म है। माँ, शर्म तो उस धर्मपाल आले छोरे ने भी करी होगी, कर ल्यूं के वाए शर्म मैं भी। वाह बेटा, या एक कसर रह रही थी, बस कर दे मन की पूरी। मैं न्यू कहूँ सूं किमी आणी जाणी कोनी। अरे तेरा बाप गर्दन ठा के बात ना करण जोगा रहेगा। अरे गाम में थू थू करेंगे। तो जिदे कहूँ माँ, मेरे बाबू ने समझा दे, एक तो बात करके ले आऊंगा और एक भजा के ले आऊंगा, फिर ठीक रहेगी के? भाई, इन बातां ने बड़े आदमी ना मान्या करे। अरे खंडवा आले आदमी सै, इज्जत घर सै, पंचायती सै, और पंचायत में बैठा सै, तड़के लोग के कहेंगे? ठीक सै माँ, तम मन बेरा है, मेरा घर बसण कोनी। बळगी रोटी भी कोनी बसण दे तेरा। बळना तो मन्ने ही पड़ेगा जिंदा ही राख में। छोरा घणा बोल गया, मैं न्यू कहूँ सूं अपणी हद में रह ले, ना जिंदगी की राख बणावे। चाल इब चालांगे, और तेरे खातर सब कुछ छोड़्या मैं इब। हाँ, तो मेरे खातर क्यों छोड़ के आया तू? और जिब तन्ने तेरे घरक्यां ने छोड़ दिया, तो के भरोसा मन्ने राखै कोन राखै? कल ने मन्ने छोड़ देगा, फिर मैं कित जाऊंगी? यार, तू पागल है, के बात करण लाग रही है? हाँ, तो मैं सही तो कहूँ हूँ। तेरे खातर तो मैं घरक्यां ने छोड़ के आया हूँ, और तू ये बात करण लाग रही, तन्ने क्यों छोड़ूंगा मैं? प्यार करूँ तेरे ते। तो प्यार नू ना होया करे, ठीक सै? जिस तरियां तू चाल रहा है, सब किमे चाहिए हो प्यार में भी। घर, परिवार, पैसा, दौलत, शोलत, सब किमे चाहिए हो, खाली प्यार ते काम ना चले। यार, दौलत, कितना कुछ तो कर दिया मैंने तेरे खातर। के कर दिया? के दिया है? दिया? मेरे घर की टूम ते ही दे दी मैं तन्ने, अर तू नू कह के दिया? हाँ, यार। तो मेरा खर्चा ठा रखा था ना। जब प्यार करे, किसी छोरी के लिविंग में रहेगा, रिलेशनशिप में रहेगा, तो जाहिर सी बात है, खर्चा तो करना पड़ेगा। जब मैं किते और तै करण लागी, फिर तू कहेगा, मन्ने चीट करा, मन्ने धोखा दे है। तो इसते अच्छा सही है ना, तू ही दे दे मन्ने खर्चा। इब के चाहो तू मन्ने, या बात बता। देख अंकित, मैं तेरे गेल ब्याह ना कर सकती, ठीक सै? वो बस एक बात करने का तरीका होया करे। मैं तो एज ए फ्रेंड बात करूँ थी, लेकिन तन्ने घणी अटैचमेंट होगी, तो इसमें मैं क्या करूँ? यार, तू पागल है के यार? के बात करण लाग रही, तन्ने होश है के? हाँ, मन्ने होश भी है। और एक बात और, मैं तेरे ते प्यार ना करती, मैं प्यार किसी और ते करूँ हूँ। और जो कुछ भी मन्ने करया है, वो उस खातर ही करया है। और तेरी देड़ी मेरे धोरै एक चीज भी कोनी, मन्ने सारी उसते गिफ्ट करी है, क्योंकि वो मेरा प्यार है, मैं उस बिना रह ना सकती। और मैं के हूँ? अंकित, मेरा हाथ छोड़। मैं के हूँ? मेरा हाथ छोड़, मेरे दर्द है। यार, तू तेरे आराम से कह दी ना कि मैं तेरे ते प्यार ना करती, तो कोनी करती मैं तेरे ते प्यार। यार, तू पागल है के? मैं घर छोड़ आया तेरे खातर, मेरे भाई, माँ, बाबू, भाभी, सब कुछ छोड़ आया मैं, अर तू ये बात करण लाग रही है। तो मन्ने तेरे ते कही थी के? मन्ने तेरे ते कही ना, ते घर गेल रह, आगे पीछे ले, जबकि जब मेरा घर, मेरा परिवार, मेरा बाबू, मेरी माँ, तो रह ले उन गेली, मेरे गेल चार गाल लगा। अर तू ये छोड़ तो आया उनने मैं। देख अंकित, लड़ाई की कोई बात कोनी, तू अपना खुश रह, मैं अपना खुश रहूंगी। और ऊँ भी रह के गया तेरे धोरै, सब किमे तो दे दिया तन्ने मेरे ती, जे किमे हो तो बात कर, अदरवाइज मेरे ते बात मत कर। दे दिया मतलब, इब तन्ने और के चाहिए है, बता। तो जिंदगी के थोड़ी थोड़ी ना है, लाइफ टाइम तक जीना तो सेविंग्स भी होनी चाहिए, हर काम होना चाहिए। के है तेरे तो? कुछ भी कोनी। मैं उड़ै के करूँ? यार देख, मन्ने बैठा खाणा है, ना कि मैं किते जॉब करूँ, दिहाड़ी करूँ, मजदूरी करूँ। यार, मैं तन्ने नू कद कहूँ, तू दिहाड़ी मजदूरी करिए, मैं कमाऊंगा, मैं करूंगा दिहाड़ी मजदूरी, तन्ने भूखा कोन रहण दूं मैं। अच्छा, तो तेरी सोच आड़े ती है कि तू दिहाड़ी मजदूरी करेगा और फिर मैं खाऊंगी। क्यों, मन्ने मेरे दोस्तां में बेइज्जती करानी है के, कि देखो, मेरा बॉयफ्रेंड तो दिहाड़ी मजदूरी करके मेरा पेट भरे है। मेरे पीछे गवर्नमेंट जॉब वाले हैं, मैं उनने ब्याह ना करती। क्यों? क्यों भाई, वो मेरा खर्चा कोन ठा सकती, जितना मेरा बजट है ना, मैं उस हिसाब से चलूंगी। और मेरे सपने बहुत बड़े हैं। जिद कड़े चल गए थे वे तेरे गवर्नमेंट जॉब वाले, हैं? मैं घर ते टूम ल्या के दी तन्ने। धक्का तो मेरे चेप हो रहा था, ना कि मैं तेरे चेप हुई थी, समझ गया? और इस बात ने आड़े खत्म कर दे, फायदा में रहेगा, नहीं है ना, मैं कंप्लेन कर दूंगी, तेरी एफआईआर करवा दूंगी। इब यो काम भी करेगी के? हाँ, कर सकूँ, मैं बिल्कुल कर सकूँ हूँ। जब मैं जबरदस्ती करी ना, तो देख लिए, अच्छी बात नहीं रहेगी। मनीषा, यो मजाक का टेम कोनी, आपां लेट होण लाग रहे, चाल, चाल लांगे इब। तू पागल हो रहा है के? मैं कोई मजाक ना करती, ना मैं तेरे ते प्यार करती। यार, तू मेरी बात। तू तो आराम ते कहने लग रही, तेरे समझ में ना आती। तू के करण लाग रही यार मनीषा? एक तो नीची आवाज में बोल, समझ गया? तेरी औकात ना है मेरे गेल बात करने की भी। और तू क्या सोचा है, मैं तेरे गेल ब्याह करूंगी? बावला हो रहा है के? चल, तेरे बरगे 70 हांडैं मेरे पीछे। तो ये मैं कड़े जाऊंगा तेरे बिना? दूर होकर बात कर, कित्ते जा, मर चाहे जी, मन्ने कोई फर्क ना पड़े। आप अच्छा मेरे तो कॉल मैसेज मत करिए। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, छड़ के ना जा सोहणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोहणिए, कल्ले मर जावांगे। मेरा सब कुछ बदल गया तेरे जाण दे पिछों नी, मेरा मान जा टूट गया धोखा खाण दे पिछों नी। मेरा सब कुछ बदल गया तेरे जाण दे पिछों नी, मेरा मान जा टूट गया धोखा खाण दे पिछों नी। एतबार जियां गल्लां तों डर जिहा लगदा ए, हुण गल नहीं करदे इन्हां बोल जे शकरां दी। कदे मिल के बैठांगे, फिर बह के दसांगे, की जून है फकरां दी, की जून है फकरां दी। श्याणे, बात बताऊं के तन्ने? के बताओगे? अरे नू कहूँ था मैं। भाई छोरी सै सुथरी, बीए में एडमिशन ले रखा है, मेरे तो बालक आगे समझ में। तो तेरा आगे तो म्हारा भी आगे बाबू, कर दे फिर। लपेट दे इसने। और बढ़िया काम। ठीक सै। कड़ै वो? बाहर नै जा रहा होगा, यो आ गया ले। अरे। देख ले, सुनी तेरे लाल ने किस तरह सारा गले गड़ गया। तो फिर के जुल्म हो गए, भीतरे तो गया सै, कर लियो बात फिर। अरे। बोल तो सका था माँ वो। अरे कोनी बोलण दे तेरी माँ। अरे तो दुश्मन हो रही है मेरी। अरे ना बोल्या तो के फिर राई का पहाड़ टूट गया? ताए तो मेर ले लेके वो बिगाड़ दिया। ठीक सै भाई, मन्ने तो मेर ले राखी सै, मैं बिगाड़ूंगी। अरे तू तो ना घणी बोल्या करे। छोरा। अरे। सुणै कोनी? क्या ना सुणै था? रस्सी लेके गया सै। सुणू कोनी तन्ने, तन्ने बोलूं सूं मैं। यो रे, रे। अरे, के सै? ये बाबू, किमे कोनी। यो के सै? हैं? के कर रही हो? अरे, के फंड सै बता दे। रोण की कोनी कही, तेरे तै किमे पूछी जा है, बता दे। भी होगा। अरे हमने तेरे मारी ने, तेरे तै किमे कहा ने, क्यां खातर रो भाई तू? बाबू, यो कोनी बतावै, मैं बताऊं सच्चाई के सै। यो जिस छोरी तै प्यार करे था, वा इसतै धोखा देगी और उसके चक्कर में यो मरण जा रहा है। इसने नू कोनी दिखदा, यो 20 साल का माँ बाबू ने पाल परोस के कर दिया, के हम प्यार कोनी करां के तेरे तै? बस। के सुणन नै मिल रहा है यो? सुणन नै। अरे शुरू में नू कह रखी। आड़ा गाल में तमाशा ना बनाओ मेरा। आगे नो रे। आगे नो। मर आगे नो। हरामखोर, नाक कटवा दी तने मेरी। सारा गांव में बोलण जोगा कोनी छोड़्या। तो बस तो ही बे। मेरे टाइट करना पड़ा नहीं। बस। मेरी खाल ने। तार दे, मेरी खाल तार दे पहले। अरे। माँ आगा की तो सुलट लो, तुम खुद लड़न बैठ गए। के बात थी बन्नी बता। तो मैं के करूं बाबू? के करूं बाबू? अरे बात भी तो, रो क्या तू? मरण तै न्यारा इब कोई चारा कोनी मेरे पे। मरण तै न्यारा। क्यों मरे? के दुख हो गया तेरा? के बिजली पड़गी? और अच्छा कॉलेज में जाण लग रहा है, फीस तेरी टाइम पर देण लग रहे, क्या की दिक्कत आगी जो मरेगा तू? बाबू मन्ने वा बर्बाद करगी, किते जोगा कोनी छोड़्या। मरण तै न्यारा इब कोई इलाज कोनी मेरे पे। बेटा, वा तो बर्बाद करगी, अर जै तू किमे कर ले रे, तो मैं क्यां में बड़ूं रे? मन्ने तो बेटा कोनी आंदा। तू दो दिन के प्यार खातर मरण नै तैयार हो गया, हम तेरे किमे को लागदे के? देवर, इब्बे देर कोनी होई सै, और यो तो शुक्र सै भगवान का, समय तै पहले थारी आँख खुलगी, और ये छोटे मोटे घाव तो समय की गैल भर जावेंगे। बस, यही बात थी। अरे, यो 20 साल का है ना पाल पड़ोस की, न्यू कोनी करया। इसने दिन देख्या ना रात देख्या। आप तो सोंदी आलम में, अर तन्ने सुख में सुआया करदी, समझ गया? अर तन्ने के सोची, एक ढाई दिन के प्यार खातर अर 20 साल का पालड़ा जवान म्हारी आंख्यां आगे मर जाएगा रे। अर हम क्यां के लागांगे, म्हारा के हाल? कोई बात कोनी, पैसे लेके गई सै वा, हैं? अरे टूमे तो लेके गई है। अगर तू सलामत होगा ना बेटा, तो टूम भी आ जाएंगे और रुपये भी आ जाएंगे। और तेरे किमे हो जाएगा तो हम कौन से कुएं में पड़ांगे रे? हैं? हाँ भाई, या सोची तने? अरे कम तै कम एक बार बताओ तो सही माँ बाप ने, बाबू और माँ, मेरे तै या गलती होगी, चल हमने नहीं बताओ था, तेरा भाई था, तेरी भाभी थी, इनने भी कह सका था। पर बेटा, सब तै बड़ी सजा और सब तै बड़ा गुनाह तेरा एक ए है कि तन्ने घर में चोरी करके और उसके हिक में ल्याके दे, या गलती करी। बेटा, माँ बाप जो धन जोड़े है ना, अपनी औलाद का भला खातर जोड़े हैं, ना कि अपना फायदा खातर। बाबू, अब तुम लोग देखो सिचुएशन के है, यो पहले ही दुखी है। चलो बेटी, कोई ना, के करां बेटी, ये भूलना तो पड़ेगा। देवर, आज के बाद कदे दिमाग में, ख्यालां में मत लइए कि तू मर जाएगा। अर वा एक प्यार करे थी और हम तो घर में चार पांच जने हैं और सारा घर परिवार प्यार करे तेरे तै। Our new सोच ले, एक गई सै तेरी जिंदगी में तै, जो आई ए कोनी थी। अरे वे बेटा, जिंदगी आगे पड़ी सारी, सुथरे ढाल पढ़ लिख, नौकरी लाग, कामयाब हो, क्योंकि तू कामयाब होगा ना तो थारी औलाद कामयाब होगी। मैं तो दुखी सुखी पाके यो ढूंढ बना के थारा आगे खड़ा रहा, आगे थारा आण आला टाइम सै ना बहुत माड़ा सै। इस बात ने दिमाग में बिठा लिए और मरण का ख्याल दिमाग तै काट दिए, ठीक सै ना? यार ले जा इन्हें भीतरा ने। चल। समझा दिए। मैं के समझाऊं, थमने समझा दिया, ये भी ना समझा दो आप, देखणिया ने भी बताइए। राम राम जी सारा ने। तो आपने या वीडियो देख ली होगी। कमेंट करके बताइए आपने वीडियो कैसी लागी। इस वीडियो के माध्यम से छोटी सी शिक्षा देने की कोशिश करी है कि आजकल के, मतलब, अपनी उम्र ना देखते, 16-17 साल के बालक होवें, प्यार प्यार के चक्कर में पड़ जावे हैं। कई इसे होवें कि दोनों तरफा प्यार कर बैठे, फिर भाग जावे। लास्ट में के मिले उनने? ना तो परिवार मिलता, थोड़े दिन पैसे हो उनने खा पी ले हैं और फिर दर दर की ठोकर खावे है। और के जिसे इसकी गैल होया, इसने करया। भाई, यो एक करैक्टर निभाया है, बाकी ये बालक इसे है नहीं। हाँ, ठीक है। और दूसरी बात भाई कहना चाहवां हम भी, एक छोटी सी विनती है आप लोगां तै, आप दर्शकां तै, क्योंकि थाम ही सो ना तो हम सां, बढ़िया बढ़िया कमेंट करया करो और चैनल ने सब्सक्राइब करो, ठीक है, और वीडियो ने शेयर करया करो। एक बात और छोटी सी म्हारे दिमाग में आई कि भाई माँ बाप सारी उम्र काढ दे बालक ने कामयाब करण खातर। ओके। कामयाब करण खातर, और वो बालक इस बरगे काम करे है ना, तो उस माँ बाप के दिल के ऊपर के बीतती होगी भाई। बिल्कुल। क्योंकि नू कहा करे, वो संत कबीरदास ने कहा था कि बुरा देखन जो मैं चला, बुरा दिख्या ना कोय, अपनो आपो झांक्यो तो मुझसे बुरा ना कोय। तो भाई इसी के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा, जय हरियाणवी, वंदे मातरम।